इस साँड़ को आतंक खत्म हो गओ का? हाँ, सास के हमरे तो आदमी हमें धोखा दे गए। सास को बिल्ला हतो सो ऊ भग गओ। बताओ, ठर्रू में बिक गए ससुरी के, राजसी गुटखा में बिक गए, 10 भाई राजसी गुटखा में। अब मोए फिर से अपनी टीम बनाउने आए। फिर से अपनो साँड़ को जलजला करने स्टार्ट, जलजला करें हम चालू। ससुरी को, इस साँड़ को तो जलजला खत्म हो गओ, जलजला हो गओ खत्म। एक औरत दिखा गई रे, जब लो जो साँड़ औरतन को भोग ना कर लेवे, जब लो कौन ठंडियाई मिटात है। अब औरतन की पूजा कर कर के अपनो शरीर सुधरे जौन मिट गओ। ससुरी के एको आदमी लो नहीं बचे मोए लगा। इस साँड़ को आतंक बुंदेलखंड में कम हो गओ रे का? समझत का हैं जे दुनिया वाले, का समझत ई साँड़ खां। एको तो आदमी नहीं बचे साँड़ लगा। अब कहाँ मिले आदमी? साँड़ हाँ आदमन की कमी। अरे! ओ, एक ही घर वाली हैं जो पकड़ ले गए थे। जाके हमारी बात सुनो। हमें चीन्हत है? अरे चीन्हत के अच्छी तरह से। हाँ, नहीं, नहीं, चीन्हत हुई है। जाके आज के बाद, का रे? अब मैं तोई घर वाली हूँ, उठाओ ही ना, अब का ही दिक्कत है, एक बार गलती हो गई तो हो गई गलती, इंसान ही से तो होत गलती हो, फिर की से होत? का काम है? जो काम है कि हमारा बॉडीगार्ड लगने तो 10,000 रुपया महीना दें और चड्डी और बनियान, दो ही चीज। दो ही चीज है? हाँ। दाऊ बना लो है, लेकिन हमारी लुगाई नहीं। नहीं, नहीं, तोई लुगाई नहीं, तो हम समझत हैं, तोई लुगाई नहीं, ठीक है? देख लो हमारा जलवा। हाँ, नहीं, वो तो हमने देख लओ। वही से तो हमें तोई जैसो जांबाज, जांबाज चाने, जांबाज। तोई जैसो बॉडीगार्ड की तो मुझे जरूरत है। एक ही? एक ही नहीं, एक की और है जरूरत, एक आध की और बन जाएगा व्यवस्था। दाऊ इते बैठो तुम, लेकिन हमारे गांव से एक भी लुगाई ना जावे, नंतर तुम्हारी हमें पता है। नहीं, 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 नहीं। इते देखो ये तो। हाँ, वो तो हम जानत हैं, अपन तोए गांव की लुगाई ना छेड़ें। और जोन मतलब निकलत हुई है रोड पे। बे तो हमारी गारंटी, बॉडीगार्ड का। हाँ, बस, काहे कि जब लो जो साँड़ है ना, जब लो जो साँड़ औरतन को भोग नहीं कर ले, जब लो वो सही है, हम बुला के ले आ रहे तो। बैठो इते दा। हम ओ, दाऊ बैठो। हाँ, हाओ, हाओ। चलो ठीक है, हम बैठे हैं। हम बुला के ले आ, बैठो। जल्दी लुआ के ले आओ एक और, काहे के बहुत दर्द हो रहा है। और जब तक हम एक आध औरत हाँ पी ना लेवे, जब लोग को मजा आता है। वो नहीं सुनने, हमारी वेतन में से 10 में से हम कम नहीं ले सकते 1 रुपया। नहीं, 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 बनियान चड्डी कम हो सका, मतलब बनियान कम हो सका, लेकिन चड्डी कम नहीं हो सकती है। बिल्कुल, 10,000 रुपया। नहीं, नहीं, हाँ, वो तो हम समझ गए। वो आदमी कितने में चाहने, ऊसे भी बात करें। नहीं, नहीं, वहाँ मतलब ऐसे ही 8 हजार के महीना वहाँ लवा लिया, वहाँ चड्डी फ्री। हाँ, चला तो है। ओके। साँड़ को जलविया लग रहा है। औरत तो नहीं दिखाई एक आध। ससुर, एक औरत नहीं दिखाई, एक औरत नहीं दिखाई। जा कई। हाँ। तुम्हें कछु काम नहीं मिला तो चलो आओ हमारे संगे, हम देबो आओ काम। चलो। आओ। काम का है, पहले काम बताओ का है, चल तो रहे। साँड़ को बॉडीगार्ड बनने अपन दो ही जनन है। सो का दे, साँड़ का दे अपन? 8000 महीना के रुपया और चड्डी और बनियान। चड्डी और बनियान, 8000 रुपया। आओ। चड्डी अपन वो है, देखो, तुम्हें बताएं, विमल शाइनिंग की लें। हाओ, हाओ, जौन भी कहो तुम। चलो तो। चलो आओ, चलो। चलो, आओ, चले जाओ। वो तो दिखा गई राम दी ले। चड्डी लेकिन बेई लें। अरे बेई मिले, जे आ गए, दाऊ। हाँ। चड्डी हम बेई लें। आओ, आओ। जाके हमारी बात सुनो, बैठो। हाँ। हमारा बॉडीगार्ड लगने, तुम्हें जो बताओ पहले। सब पूछ लई दाऊ, सब पूछ लई, पूछ लई सब। हाँ, चलो। सब समझा दो। हाँ, हाँ। ओके, लग जाओ। तो हम चड्डी लें लेकिन विमल शाइनिंग की। हाँ, हाँ, अरे कौनो चड्डी सब। कौनो नहीं हम पे, हम बेई पे। अरे तो एक बेई दे दे जो आता हुआ। हाँ, दे दे भैया, ले डन। तुम्हारे तो नो है बुंदेलखंड में, चलो। भाई कहानी जा गई, लेकिन, लेकिन, लेकिन इस साँड़ को आतंक बुंदेलखंड में कम ना होना चाहिए। बिल्कुल नहीं दाऊ, जैसी तुम कहो। अंधियाए में मचोड़े उंधियाए में तो ठीक है तुम्हारा। बस। का हमें या तुमने अब ढूंढो, अंधियाए में तुम्हारा आतंक रहे। ओके, अब तो सीधी एक लड़की की खोज में निकलो। आप कहाँ मिलो? दर्द हो रहा बहुत ज्यादा। हम तो ये अड्डा पे मिलें। हाओ, हाओ, चलो। समझ गए? चलो तो फिर। बे हथियार तो चाने दाऊ। हथियार में खरीदो, हमने बेचो के पैसा कछु। हाओ, हाओ, हाओ। ठीक है? चलो। निकलो तो फिर। चलो आओ। चलो। आहा। हेलो। अरे नहीं, डर से कोई दिक्कत नहीं है। चलो आओ, गड़िया से बे उठा लेबे हथियार। हाँ, सो उठा के ना लो। उठा। उठा तो रहे, पहले धार मारो, देखन दे कि अब काम यहाँ लगी तो। लगो तो है, सही लगी धार। कना पे धाओ, कना पे। अरे, बात ध्यान रखने हमें ज्ञान है। चलो आओ, देखने हैं को मिल रहा। आओ। जा कई। एक और कह दे दाऊ साहब पे, साँड़ पे। एक और चाने, वो एक हथियार चाने अबे। हाँ। हाओ। हाओ, जो आदमी अपन मिले सो वही है, कल्ला अपनी। मिले क्या ना मिले, बुलाओ जब तो मिले, आदमी कई है। ई काम में रल्ला पड़ा, सो भली अपने पैसन में से लग जाओ, लेकिन अपन है ये कोई आदमी। ये एक आदमी है बहुत खतरनाक, हाँ। अपन ओन से ज्यादा खतरनाक। अबे का पिए मिलबे। चलो तो, वही बुला लो। मिल जे सो वही हाँ, वही बुला लीजियो। चलो आओ तो देखने हैं उनको आदेश पूरो करने। जो कुआ जो। चलो। ये क्या बे? ये भैया कहाँ गए थे अपन? ए, नहाए गए थे। दाऊ काम है ये। का को? तुम्हें संगे रहने हम ओन के। का के लो? अब क्या बताएं? बॉडीगार्ड बनना, बॉडीगार्ड, साँड़ को। साँड़ को? हाँ। आए, हाँ, बन जाए, चलो। चलो तो, नौ लोगों की तलाश भी है, चल लें। चलो, आओ। का के? चले? हाँ, चल रहा है। दाऊ, तुम ही चलो वहाँ, हम पछवा ऐसे हैं। अरे यार, तो को की में औखा लगे थे, हाथ लगा ले रहे। चलो तो, जा कंधा पे, धाओ कंधा पे ऐसे। अरे, ये अबे बहुत खराब है, ये तैया बैठने, ये तई कड़े आदमी, कहूँ भी जावे, चाहे रिश्तेदारी, चाहे बाजार में, लुगाई ले, जो को भी ते हुन कड़े, चाहे मोड़ी, चाहे को भी हो, साँड़ को आदेश है जो। हाँ। आओ, बैठो ये तई। अरे तो बूढ़े मूढ़े ने ना पकड़ने का, साला बूढ़ी जाने का। अरे कौन उलो हो, बैठो। हाँ, ऐसी नहीं जाने, बैठ तो जे गालो। बोलो। अब कर निकलन दो इते। देखो निकल। बच्चे क्या बन के ये साँड़ लो। हाँ, बिल्कुल बैठो तई, जब लो। चिरैया बन गया, चिरैया। शाम तक निकले, तई बैठने उनको आदेश, ये वेतन कै की दे रहा है? तुम और चिल्ली आओ ना ज्यादा। अरे तुम आ जाना, अब का बॉडीगार्ड अपन, हाँ। अपन जाना दबा नहीं साउथ। हाँ, हाँ, हाँ। बस तो। जा कई। ये तो जिन करी ना धरा धरा के न्योते नहीं जाने रहा तो गाँव को। सुबह का है यहाँ, हम का है यहाँ? अब तुम मार करे, हमें तो खुद ही चल ले। तुम्हें होते का करने दिखो? काई, मैं ना चलो, मैं ना देखो, कछु नहीं होते, तुम्हें भरा जाने। अरे तो तुम्हें होते नहीं है काम, जब तुम्हारे सगन को आ जाए, सो हम लो आओ। जे अबे ना तुम जाओ। चाहे पर आए, हमें तो जाने हो, चलो तुम। अरे वो तो तुम ना जाओ, तो हम अकेले जा, हम कह रहे हमें जाने है सो जाने है, चलो। अरे समझे ना बात, हाँ, गेल घाट खराब। रान दो गेल घाट, गेल घाट में कौन कौन पकड़े आने? अरे तो तुम अबे ना जाओ, मैं अकेलो काए हूँ। हम तैयार हैं, मेरे को चलो तुम। हाँ, हाँ, तुम ना जाओ तो अच्छा, मानेगा बात, मानेगा तो ना। तुम भी हमारी बात मानेगा बस। अरे तो अब मैं नहीं मानती। चलो सो। कछु नहीं कातन बनत तुम पे। चलो सो, चलो। अब तुम ना जाओ, गेल घाट खराब, उल्टी सीधी रास्ता है, और जो नहीं देखो आजकल जो सूखा की साल सो जो चाह मिल रहा, जहाँ चाह उल्टो सीधो जेब है, एब है, होता है, जैसो अभी हमें फिरने में। हाँ, राम होता है, नहीं, ऐसे हर जगह तो मिलत हो। ए तो आजकल उल्टो सीधो आदमी होगा, खतरनाक आदमी मिलत, कहूँ जो मिलत। वो जान, वो तो जाने, सो जाने, चलो तुम तो। ए तो तुम कौन जानती नहीं, आदमी ऊटपटांग है, अपन सीधे साधे आदमी हो अपन। अब राम दो। कहू की बहू बिटिया देखा सुन की बड़ी निगाह खराब होती। तुम डरवाओ हो। डरवाओ तो नहीं, राम दी गंगा जली साख ले, झूठी नहीं करती। हाँ, चलो, हमें तो जाने है बस। अरे, आप कहीं नहीं होते, मैं चली। हमने जब कह दिया कि हमें जाने सो जाने, चलो। ना मानो। ना माने। अब मान तो जाओ। बिल्कुल लो नहीं। वो तो कौन सा तुम्हारा जीजा जी का मिल गया? मिल गई था। चलो तो नहीं मानत तो अब का कहे तो चलो, हो जाता जा। तैयार है ये? ये सही। हाँ। वो जेबा नहीं पहनने? हाँ, कछु नहीं पहनने। हाँ, तो चलो ठीक है। पहने, अब का पहने? चलो ठीक है, तो अब नहीं मानती तो चलो। चलो सो। बन्ना ही गाड़ी की बस चाबी तो उठा लिया, कहाँ रखी? दद दद हैं ते किते भाई। बधन ते ऐसा लई सो आज वैसे नहीं तो हो जाए। मिली है? चलो। चलो। तुम्हें तो वरने होती, हाँ, है दी, है दी, जहाँ देखो जहाँ। बैठ जाओ। जाने तो है ही। तेल में पैसा ले ला भाई। हाँ, ले लो। आदमी आ रहा, आदमी देखो। रोक रे। ओ बच्चा, राम राम, बच्चा। राम राम, राम गई भाड़ में। भगा रे वहाँ, भगा। कहाँ जा? अरे तो हमने कसूर का कहो? अरे कसूर नहीं कहो। अरे तो ठिकाने ले। भैया, हमने कसूर का कहो जो तो बताओ। हम कसूर मसूर नहीं जानते, जा कहाँ? भैया, हम नहीं मानता ना, जा यार। ए, छोड़ दे। अभी जी नहीं पकड़ना, पकड़ रे लोग, आई पकड़। पकड़ ले। ओ भैया, ए। पकड़। ओ भैया, क्या? अरे, ए, छोड़ दे, ए। ए, ले जा। ए, अरे, मुधाई में घुटा दे। हम ना कुआं में पकड़ दे, चलो ना। अरे यार, छोड़ यार, सुन ना भैया, सुनता हो तो कहो, कहाँ है? मैं बोल रहा है, कहाँ है जो बता दे। अरे, पकड़ो ना। हाँ, सुन रहा है, कहाँ है? अरे, अब मैं चल रहा है, कहाँ है भैया, छोड़ दो आप। लेके जा। की बहू लेके जा। जा। भैया, छोड़ यार, छोड़ यार भैया, ए, छोड़ दे यार, छोड़ दे यार, बहू बिटिया। नाटक ना कर, नाटक। अरे, तो बहू बिटिया यार, तुम्हारे घर भी तो होत यार। चल, भाग एक भाई में बता सब। ओ भाई। चल, हट। चल। आओ, चलो, आओ। वो साधन कौन है? हम उठा के आओ, चलो तुम। हम जा पीछे से। चल, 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 अंदर। अरे, चल, चलो। अरे, मैं ले चल हवेली पे, ऊपर ले चल हवेली पे। हाँ। चुपचाप चली चल। सीधे से जा, काट। चलो। ओहो, कल लौंडिया ले आए। अरे चुपचाप चली चल। सुना नहीं आएगा तो एक दागी। आहा, ले आ रे। हाँ, सार देखो। आहा। क्या करो? आहा। जो कोई। जो आदमी है लगा ला साहब, एक है। ज्यादा पैसन में तो नहीं लगा। बिल्कुल नहीं, हमने अपनी में। हाँ, नहीं, नहीं, नहीं। पका। लौंडिया तो बहुत खूबसूरत ला हो। हाँ, ले पा। हाँ। हाँ, ले पका। 1 मिनट। आहा। 1 मिनट नहीं तो पका। हाँ, ओ बे बोलो जो। ए, चुप रह। हाँ, जा गई। हाओ, हाओ, हाओ। अरे चल। ते जानत नहीं है हमें, हम साँड़ आं साँड़। किते के साँड़ आओ तुम, हैं? कहाँ के आओ तुम साँड़? ये तो बुंदेलखंड के। बुंदेलखंड के का नाम से साँड़ चलत तुम? साँड़ चलत पूरे बुंदेलखंड के इलाके इलाके में हमारी दहशत। पटरी बांध दे ऐसे साँड़न की, ठीक है? हमारी दहशत। सुनो, अबे तक जो साँड़गिरी चलाओ तो ये कहूँ और हमारे सामने नहीं चल रहा है, हमें हाथ छोड़ रहा है कि नहीं छोड़ रहा है? हाँ। एक रपाड़ा में नहीं तो नीचे डाई दिखाओ छत से। हाँ। ई साँड़ हमें जानत नहीं है, वो बुंदेलखंड के कोने कोने में। ना सुनो, ठीक है, 10 लोग आए, तुमने ऐसा ये छोड़ दे। अबे हम जैसन से विदे नहीं हो। कौन? साँड़, का होगा? हाँ, जाकी ज्यादा लपा लपा कर रही है। लपा लपा मोय, गेंती मोय ना नकुआन में, चुप रह। चुप। साइलेंट रह। ले जाओ वहाँ। कोई दिक्कत नहीं। ले जाओ। आजा डार्लिंग। देखो, ऐसी गुस्सा नहीं होने आओ। देखो, एक बे तुम तनक चख के तो देखो, आनंद आ जाए। तुम हाथ छोड़ो। हाथ काय को छोड़ो? जौन को हाथ हम एक बे पकड़ लेते हैं, वो जिन हाथ छोड़ रहे कि नहीं छोड़ रहे? हाँ, जौन को हम हाथ पकड़ लेते, वो सुबह भर छोड़ा, हम सुबह भर, रात भर नहीं छोड़ा। तुम्हें पता है? अच्छा? सही में? देख हमारी बात सुन, अब देखते हैं, आजा कंट्रोल में। तो जैसे कई कई छोड़ दी हमने, समझ गई बात के लायक नहीं? तुम कह रहे हो हाथ छोड़ दो। समझत है कि नहीं? हमारा आतंक सहसमा के एक एक पेड़े में गूंजत, एक एक पेड़े में। ये तो आतंक अबे गूंजत, ठीक है? हमें देख, समझेगा बात के लायक, समझेगा, समझत नहीं है बात के लायक। समझत के नहीं समझत? चले दे बैठ। हाँ। हमारी कोनो इज्जत नहीं है का, समझत नहीं है हमें, समझत नहीं है बात के लाने। समझत नहीं है। कि तेरी गोरी गोरी आंखें, तुरुरु, तुरुरु, ये गोरे गोरे गाल। तो समझे ना, समझे ना हमें, समझे ना। तो ये ब्याह के लाने कितने दिन हो गए? बता। 2 महीना। 2 महीना? आहा, तो तबे कच्ची कली समझो राम दी, कच्ची कली समझो। किते की आ? किते की आ? किते की? तुम्हारी ठटरी के बंदे की। हमें सुना नहीं पड़ रही, किते की आ? गाँव की। गाँव की तो वो हम खुद जानत के गाँव की आ। कौन से गाँव की आ? राम दई मोई कई दिनन की थकवा दूर हो जाए, राम दई कई दिनन की। हाँ, छोड़ो, हाँ, छोड़ो। अबे ते ऐसी ना माने, ना माने ऐसी, ना माने, ना माने ऐसी, ना माने ऐसी। हमें समझत कि नहीं समझत? ई साँड़ से अच्छी अच्छी मोड़ी डराती। छोड़ रहा हूँ, नहीं छोड़ रहा हूँ। छोड़ दे, छोड़। पता है तो कि नहीं पता? और करे लड़के ना परेशान। करे गाँव के। नहीं, नहीं करे, नहीं करे, नहीं करे। करे, बचा लो रे, बचा लो रे। ओ भगवान हरवा। ओए, ए! लट चोट, का कर रही थे? अरे तुम आज कैसी हलवा ले आ रे यार? का होगा? का होगा? मैं तो कत्ते के जब थकवा दूँ, कह दे मुई। चुप रह, चुप। गेंती मार दे नकुआन में, चुप रह। हम मूड़ फोड़ दे। जो लहत के नाम बड़े तैसे छोटे। आराम से खड़ी रह, आराम से। हाँ, कुछ नहीं है। ऐसे ही है तुम्हारा तो अब काम। छोड़ दे हम। पकड़ो तो। हथियार नहीं दिखा रहा, हथियार। पकड़ो तो। चुप खड़ी रह, बिल्कुल चुप। पता है, पेड़ों काटवे वाला, घुइयां कुटे वाला, आवे हथियार। हम ऐसे हथियार रोज देखत। हाँ, रोज नहीं देखा जो चुप खड़ी रह, चुप। बिल्कुल चुप। तुमसे जब है काटत पेड़ों ही से, तुम चुप रहो। जा कई, जा कई, ई को जो लट तो छोड़ा, ससी की लट तो छोड़ा। हाथ, हाथ नहीं लगा लगी। छोड़, छोड़। अरे। बैठ इतई सा। अरे, बस छोड़। बैठ इतई। ते मुँह, ते अपने मका। बैठो, बैठो इतई। साइलेंट। का होगा साँड़, का होगा? जे ठीक मिजाज की औरत नहीं है, ससुरी की ने। पटक पटक के माओ इन्हें, पटक पटक के माओ। ऐसे आए थे साँड़। तक तुम्हारा कमजोर सी औरत नहीं मिली थी, कमजोर सी औरत। साँड़? हम तोरी साँड़ बंदिया ते उतार दे। हड्डी में तो सही दिखाती का, भीतर से कैसी है, हमें ना पता। हाँ, भीतर से। हम तो कभी बिजली पकड़ के मुंह में दूं। ज्यादा तेज है का? अब तेज तो होता ही है, कोई भी हो, आज के संग गलत हुई है, तेज ना बोले, वो का करे? साँड़ का करने तो है? साँड़ में दम नहीं है। अब कैसा साँड़ है? का करने, ऊके हाथ गोड़े बांध दो भैया, और मुँह बांध देना। का करे? मुँह, आमे तो बांध दो। अरे। चुप रे। चुप बिल्कुल। कौन, कौन? एक काम तो कर भैया, यहाँ छोड़ दो, अरे, हमें तो वहाँ रुक जाते। यहीं को तो छोड़ दो। अरे, साँड़ में दम नहीं है हो। अरे, नाम बड़े 10 छोटे या बच्चे। देवी, जाकी यहाँ तुम उतई छोड़े। आज के बाद कोनो औरत पकड़ ना लइयो। धोखे से। ई को बॉडी गार्ड में बनाओ। मन तो कर रहा कि तीनन में ऐसी मारूं। पैसा से मतलब। मन तो कर रहा। जाके एक देखो ना। एक ये चुम्मा ही दे दो, हाँ। चुम्मा। हाँ, उसे ना अब ले रहन दो। चुम्मा। जाके इसकी कछु नहीं है। साँड़, का करने? जाके एक ये चुम्मा ही देबो दो, अकेला चुम्मा देबो। अरे का पुआरा वो है चुम्मा चाने। अरे यार साँड़ का करने अभी को? अब भैया का करने, छोड़े जाएंगे तो छोड़े। छोड़े हैं? इतना ही बैठो तो अपने अड्डा पे। वहाँ तो कल अच्छी अच्छी लुगाई ले आ गए। मैं का जानत तो ससुर ऐसी डंकनी टाइप की है जा। एक काम करो, हमारी बात सुनो। वो देखो तो कैसी घूर रही। चुम्मी देबो दो। अरे यार, तुम मरवा ना लो, का करने? अब चाने तो चुम्मा तो छोड़िए भैया, जी को तो छोड़िए। चलो रे, पकड़ो, मैं पकड़ो। चली जाओ, पकड़े की जरूरत नहीं है, चलो। चलो देवी जी। तू तो देख, लास्ट तक तो देख ले हमें। देख लो राम जी, अबे देख लो कहीं। चलो। अबे नहीं देखना, नहीं देखना। हाथ पकड़ो रे। ए, हाथ पकड़े को नाम ना ले लइए, ठीक है? आओ, आओ। चलो। शेर की लुगाई हूँ, शेर की। शेर की? ए, चुप। और जो साँड़ हो, कहाँ से कहाँ अपन हम आवा ले? ये ऐसी नोखी लगो यार। अरे उससे सो पप्पू भैया ने लगवाई, नहीं तो हम एक घबा में सो तीन पेड़ या काट सको ना। अरे तो पंजी से और ये खो 3 किलो खो एकदम में। और इससे सो ने ऐसी के एक लुगाई नहीं ससी दबी अपन पे। नंगल लड़ लगी, ये नोख सास के काय के साथ, आ के सास के साथ हमें वो देते घबा हम। बता एक लुगाई नहीं ससन पे समी। ससी एक लुगाई तुम्हें पता है बा? सास की एक ही में चुल्लंगन मूतती। चुल्लंगन नहीं, एक लुगाई सदी ऊपे ऊपे का हो हम एक ललका में चुल्लंगन मूतती। ए, तो तुमने कही थी का, हमने होता कही थी का? अरे तो तुम तो खुद संग रहते, तुम होते का कहत रहे? ए, उनके बस की है, उनके उनके बस की नहीं है, समझ गए? अरे तो तुम तो खुद हते। आते तो कम हुए, कही थी का? तो एक साइड हटा के तुम बोलते। अरे तुमने कही थी का? अरे तो कही थी तो शायद हम मुद्दे से तुम बोलते हो। होगा तुम पर। हम आज के लिए तुम्हें ना। हो गई। राम राम भैया हरो, जय बुंदेलखंड, जय भारत। तो कैसी लगी वीडियो, देख ली आप लोगन ने पूरी। तो वीडियो अच्छी लगी हो, साँड़ बुंदेली कॉमेडी भाग 2, तो वीडियो अच्छी लगी हो तो चैनल के लाने सब्सक्राइब करो और घंटी को बटन दबाओ, कमेंट जरूर करने हल्को सो, और पूरे अपने बुंदेलखंड में फैलाओ शेयर करके। तो आगे बढ़ाओ, बुंदेलखंड हाँ आगे बढ़ाओ। और राम राम पहुँचे पप्पू भैया की तरफ से, गरीब आदमी की राम राम पहुँचे। जय बुंदेलखंड।